मोर संग में हवे छत्तीसगढ़ के फेमस कंटेंट क्रिएटर भाई मन ह, और इखर मन के वीडियो ला आप मन ह देखे ही हो, इंस्टाग्राम में बहुत वायरल होथे इखर मन के वीडियो ह। तो आज इखर संग हमन ह गोठ बात करबो, जानबो इखर मन के बारे में, आखिर कैसे एमन ह जो वीडियो बनाथे, जो इतना वायरल हो जाथे, का कुछ कहानी हे, तेला पूरा जाने बर मिली आप मन ला ये इंटरव्यू के माध्यम से। तो बने रहू हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो मोर संग में हवे नागेश भाई और टुकेंद्र भाई ह। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ इखर मन के संग में। सबले पहले तो आप दोनों झन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है भाई, जय जोहार। जय जोहार संगवारी हो। जय जोहार टुकेंद्र भाई। जय जोहार, आप सब झन ला जय जोहार। कैसे हस भाई? कैसे हस? बने हस? हाँ। खाना वाना खा हस कि नहीं जी? खा डरेंव। खा डरेस? का सा खा हस? मैं हाँ, आलू भाटा। आलू भाटा। अउ टुकेंद्र भाई, सब बढ़िया का? हाँ, बढ़िया भैया। बने चलत हे काम धाम? हाँ, बढ़िया चलत हवे। वीडियो मन तो बढ़िया वायरल होवत हे, इंस्टाग्राम में हमन देखन मिलियन मिलियन में जावत हे वीडियो मन ह। और अभी छत्तीसगढ़ में तेजी से आप मन ह फेमस होवत हो, का कुछ कहानी हे ओला हमन ह जानबो। अपन परिचय थोड़ा बता देते हो, कहाँ ते हो, कहाँ रहना होथे और पढ़ाई लिखाई थोड़ा अपन बारे में बताओ। हाँ, तो मोर नाम तुकेंद्र विश्वकर्मा हवय और हमर प्रॉपर गांव घोंच हरे और पिथौरा हमर ब्लॉक पड़थे। और मोर बात करूँ मैं अपन पढ़ाई के, तो अभी मोर ग्रेजुएशन हो गए हवय। जिला कौन सा? अभी महासमुंद हमर जिला हरे। और ये घोंच ही हमर तो प्रॉपर यही घोंच हरे गांव हमर। हाँ। नागेश, ते का कौन से कक्षा में पढ़थस जी? मैं तीसरी। तीसरी? तो पाठ 1 में का हे जानथस नहीं? फूलों से नित हंसना सीखो। अब भौंरों से? नित गाना। नित गाना। त रुकी झुकी? डालियों से सीखो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो रोज अभी स्कूल जाथस कि नहीं जास? आज छुट्टी हे त नी गे हूँ। आज छुट्टी है? आज संडे। अच्छा, आज का छुट्टी है जी? हाँ? आज का छुट्टी है? आज ना। भुला जाथस का जी ते? हाँ। हाँ। परीक्षा होगे कि नहीं होए? होने वाला है। होने वाला है? काल है। अच्छा, त बने लगत हे, फेमस होवत हस? हव। हव। वीडियो बनात हस, फेमस होवत हस, तो तोर घर के मन ह वीडियो देखथे त का किथे जी? बने बनाए कर कथे। बने बनाए कर किथे, त बने नहीं बनावत हस? बनात हो। बनात हस? अच्छा, अच्छा, ठीक है। टुकेंद्र भाई, ये वीडियो के थोड़ा सफर ला बताते हो, कहाते हो, कॉमेडी वीडियो जो बनात हो, जनता मन भरपूर मया दुलार देथे, मिलियन मिलियन में जावत हे। हाँ। कैसे टाइप के शुरुआत होइस हे सफर ह, थोड़ा बताते हो, कहात रहे हो, का कुछ कहानी है? तो वीडियो बनाए के शुरुआत हमन ह तो मतलब बहुत पहली के करे रहेन, मतलब टिकटॉक के टाइम के ही वीडियो बनाते रहेन, बाकी कंसिस्टेंट नहीं रहेन, ऐसी हंसी मजाक में ऐसे बना देते रहे हमन। तो अभी कुछ 1.5 साल कुछ होवत हे, मतलब कंटिन्यू हमन वीडियो बनाए के प्रयास करत हन। और अभी जे जो नागेश ह जब से हमार मन के वीडियो में मतलब शामिल होइस हे, ओकर बाद से भी मतलब थोड़ा कंटिन्यूटी लाए हन हमन ह। हाँ, तो करीब करीब 1.5 साल हो गए हमन ला वीडियो बनावत। हाँ। चलो कंटिन्यू। हाँ। तो ये नागेश भाई ला लेना है करके कैसे मन में विचार आइस, कैसे एखर अंदर के जो है टैलेंट ला पहचाने हो? तो ये बात कुछ ऐसे है कि हमन ह वीडियो शूट करत रहेन एक ठन हमर तरिया पार में। तो एकर बड़े पापा हरे वो चाचा जी बोलथव मैं ह। तो वो भी थोड़ा मतलब इच्छुक टाइप के हवे, ओकर साथ करत रहेन। तो ये ह तरिया साइड ही खेलत रहिस हवे। तो फिर वो में जो मोर वीडियो की स्क्रिप्ट रहिस हे, वो में मतलब लइका दिखाना रहिस हवे कि वो वही पहली वीडियो रहिस हे जे ह वायरल होए रहिस हवे। हाँ, वो में कुछ 4.5 लाख वैसे टाइप के व्यूज गे रहिस हवे। तो वही टाइम ले ही येला साथ में रखे हवन। हाँ। तो का डायलॉग हो जातिस कहाते हो भाई नागेश? अबे भैया। बे भैया। बे भैया वाला फेमस डायलॉग है। हाँ। छा गे हस ते ह पूरा इसने बोल बोल के। है नी? हाँ। एकदम जी छुट्टा टाइप के करथस वीडियो में। है नी? हाँ। कैसे पोहा जी? वाला बात, पोहा वीडियो वाला बात होती। त तोला जब वीडियो में लेबो किहिस हे, तो वो समय तोला डर उर नहीं लगिस हे? जब पहली बार शूटिंग करिस हे, त कैसे बोलहूँ, काय होही, गलत हो जाही का, ऐसे करके डरात नहीं रहे जी? नहीं। नहीं? अभी भी नहीं डरास हो? एक एक कन डराथों अभी। हाँ, हाँ। अब शरम वरम नहीं लगे, लाज शरम जी? बढ़िया लगथे वीडियो में आथस। हाँ। त स्कूल नहीं जास लगथे, ते वीडियो बनाते रहिथस त। कि जाथस? स्कूल जाथों त छुट्टी होथे ना, तब बनाथन। अच्छा, छुट्टी होथे बनाथस। के बजे स्कूल जाथस अउ के बजे आथस? मैं ना 10 बजे जाथों। अउ ना 4 बजे छुट्टी हो जाथे। अच्छा, त यहीं से घोंच गांव पढ़थस कि दूसर गांव जी? घोंच। घोंच गांव में? स्कूल ला तुमन ओकरा देखो। हाँ, देखेन, देखेन जी। तोहू ला देखत रहेन, ओढ़ान मिलही करके बिकट खोजेन, तब मिलेस ले दे के ते तो। हाँ। कहाँ चल दे रहे? मैं पंचर बनात रही। अच्छा, पंचर बनात हा जी? हाँ। युगल के साइकिल ला। अच्छा। बनवाए ले गे रहे। टुकेंद्र भाई, जैसे जितना भी जो कहानी है, हाँ। जो वीडियो में हमन ह देखथन, हाँ। पूरा सब तैयार करथो आप मन ह कि कुछ दोस्त मन भी लिख के देथे, कैसे टाइप के रहिथे ये? हाँ, जो कंटेंट है वो तो मतलब ये का बनाना है, कैसे करना है, एला मतलब सोचथन हमन तीनों झन, हमर टीम में हमन चार झन हवन। मैं हव, नागेश हे, अउ मुक्कू साहू, मुकेश साहू, अउ साहिल निषाद जो कैमरामैन हरे, वो ज़्यादातर तो वीडियो में नहीं आ पाए, लेकिन वो ह कैमरा पकड़थे, अउ मुकेश ह तो वीडियो में रहिथे, आप मन देखे छो ओला। जी, जी। हाँ, तो ये हमर तीनों झन के कंटेंट में हमर तीनों झन के सहयोग रथे, तीनों झन मिलजुल के का बनाना है ओला डिसाइड करथन, कहाँ बनाना है ओला। अउ हाँ, तो अतके हवय। आप मन के वीडियो इतना मिलियन में जावत हे, जैसे कुछ वीडियो बनात का चीज़ के एकदम ध्यान रखे के जरूरत हवे? तो वीडियो में तो हमन ज़्यादा कुछ ध्यान नहीं रखन अभी, ऐसे ही मतलब ऐसे रॉ में ही बना देथन कि ज़्यादा ऐसे होना चाहिए, यहाँ से टेक लेना है, ये करना है, ऐसे टाइप के दिमाग नहीं लगा पावन। अभी भी सीखते छन गा, हमन ला ओतेक नॉलेज नहीं है अभी, लेकिन अब भगवान के दया से चलत हे गा, वीडियो मन मिलियन में चल रहे थे। वीडियो है सबसे ज़्यादा व्यूज गए हे? अभी तो जो एकर पोहा वाला रहिस हे, लल्ली जो एकर दीदी हरे, ओकर साथ बनाए रहेन, वो हा मिलियन में 6 मिलियन या कुछ गे रहिस हवे, 6-7 मिलियन हवे, कंफर्म याद नहीं है मोला। हाँ, तो वो रहिस हवे। अउ ये मन तो जैसे बिजली बिल बढ़त हवे, ओकर में बनाए रहेन, वो भी गे हे मिलियन में। हाँ, वो बहुत अकन हवे, अब याद नहीं आवे। अभी तो लगभग सबो वीडियो आप मन के मिलियन में जावत हे। हाँ। नागेश, अभी पढ़ाई करत हस, वीडियो बनात हस, तो बड़े बाढ़ के का बनना चाहत हस जी ते हा? अइसने वीडियोज बनात रहिबे कि मास्टर, डॉक्टर, इंजीनियर, का बनबे? वीडियो बनात रहूं। वीडियो बनात रहिबे? हीरो बनना है बड़े होके? कौन हीरो बनबे जी? नागेश हीरो। हाँ। है नी? कौन हीरो ल देख सकते हैं जी हमर छत्तीसगढ़ के? पिक्चर विक्चर देखथस कि नहीं? नहीं देखस? टाइम ही नहीं मिले कि दे, कैसे? का देखथस ते? गाना सुनथस कि नहीं सुनस? नहीं सुनों मैं। नहीं सुनस? गाना बस सुनथों। हाँ, अउ खेले उले जाथस त का खेल खेलथस गा? लुक लुकल खेलथन, छुल छुअल खेलथन, पड़ी पत्थर। पड़ी पत्थर, अच्छा, बढ़िया है गा। अउ नदी पहाड़। नदी पहाड़, नदी लेबे त पहाड़? का लेबे? पहाड़। पहाड़ काबर लेथस? नदी काबर नहीं लेस? नदी में सांप रथे। अच्छा। अउ ऊपर में आदमी रथे। अच्छा, ठीक ठीक, बढ़िया है। अउ खो। अउ खो, हाँ। त तोर स्कूल के संगवारी मन हा, तोर गुरुजी मन हा, मैडम मन हा वीडियो देखथे कि नहीं देखे जी? देखथे। का बोलथे मैडम सर मन हा? मस्त बनाथस कहिके कथे। ऐसे? मस्त बनाथस कि तारीफ करथे? अउ डांटथे कि नहीं डांटे तोर मैडम सर मन हा? नहीं डांटे। नहीं डांटे? बने पढ़ाई करथस? हाँ। के साल चलत तोला? 8। 8 साल। तो तीसरी पढ़थस ना? चलो बढ़िया है। टुकेन भाई, जितना भी वीडियो बनाथो, सब बड़े कैमरा से बनथे कि मोबाइल से शूटिंग करथो, एडिटिंग करथो, का है? हमन हा ज़्यादा, मतलब अभी तो मोबाइल में ही शूट करथन, मोबाइल में ही एडिट करथन। अउ कैमरा के भी सुविधा कर सकथन, लेकिन करन नहीं, काबर कि ओमे थोड़ा से कॉम्प्लिकेट हो जाथे। काबर कैमरा में शूट करबे, फिर एडिटिंग में वहाँ करबे, फिर वहाँ से फिर अपलोड करबे, तो मोबाइल में एकदम ज़्यादा सुविधा होथे। त हमन मोबाइल से ताम झाम ज़्यादा रहिथे। हाँ, सीधा सीधा ताम झाम ज़्यादा रहिथे। अउ क्वालिटी वही चाहना है, तो मोबाइल में ही करथन हमन। आईफोन? नहीं, हमन सैमसंग गैलेक्सी यूज़ करथन, S24। हाँ। S24। हाँ। वो भी कम नहीं है भैया। हाँ। तगड़ा मोबाइल है। हाँ। चलो, बढ़िया है। अच्छा, आप मन हा जब वीडियो बनाए के शुरुआत करे हो, तो कौन ला आदर्श मानते हुए अपन कॉमेडी वीडियो चालू करे हो बनाए के? ऐसे तो अभी कोई ला आदर्श ऐसे टाइप के नहीं करे रहेन, बाकी जो चलत हे, जे मन ला देखथन, जैसे अमलेश नागेश हे, ये मन ला स्टार्टिंग से ही देखत हों, अमलेश नागेश भैया हवय, ओला स्टार्टिंग से देखत हों, तो ओकर जैसे ही मतलब कंटेंट बनाए के ये रथे। और वो बाकी जो हिंदी कंटेंट क्रिएटर है, वो मन ला भी बहुत देखे हवन, तो थोड़ा बहुत ओकर से मिलता जुलता हमन प्रयास करथन बनाए के। हाँ। कैसे ते सीधा नहीं बैठा जी, एकदम हलत डुलत रहिथस। चुंदी खजवाथस, जुआं बिकट हो गे का तोर मुड़ी में का? हाँ। हाँ? हाँ। अब्बड़ तिलमुलहा हे गा, एक जगह नहीं बैठा है। अच्छा। हाँ। शूटिंग के समय घलो एती तेती थोड़े भाग जाथे। शूटिंग के समय जैसे हमन वीडियो शूट करत हन, तो जे वीडियो में आधा घंटा लगना चाहिए, 1 घंटा लगना चाहिए, ओहा एकर तुलुल मुलुल में वो 1.5-2 घंटा लग जाथे ओहा। हाँ। अब कहाँ शूटिंग होथे ज्यादातर? घर? ज्यादातर घरेच में कर देथन, और वैसे कुछ खास प्लानिंग नहीं रहा कि यहाँ शूट करबो, ऐसे टाइप के। घर में ही अब लइका के हिसाब से हमन घरेच में ही शूट कर देथन या गली में शूट कर देथन। हाँ, या फिर या बाहर में। अब घर देखथन तेन इखरे घर हे कि काखर घर हे? हाँ, अभी जो अब आप मन बैठे हवा, वो हा एकर ही घर हरे, नागेश के। हाँ, ये है एकर पुराना घर है, एकर नया घर वो साइड बनत हवे, बन गए कंप्लीट, ढलाई वलाई हो गए है। हाँ। चलो, बढ़िया है। तो अब इतना फेमस हो गए हो, तो अभी ऑफर घलोक आत होही गाना वाना के या फिल्म विल्म के? हाँ, गाना वाना के ऑफर तो मतलब वो टाइम ही आत रहिस हे, दीपावली टाइम से आत रहिस, जब हमर 21-22 हजार सब्सक्राइबर रहिस, ती टाइम से आत रहिस हे। और फिलहाल तो अभी हमन एक गाना एल्बम करे हवन, अब नाचे गाय ल नहीं आवे गा। तभो ले अलवा जलवा प्रयास करे हवन। तो आने वाला है, ज़्यादा दिन है, यही मार्च में ही हमर एल्बम आ जाही। हाँ। और फिल्म के अभी? फिल्म के ऑफर एला नागेश ला आए रहिस हवय, प्रकाश अवस्थी सर हमन ला कॉल करे रहिस हे। तो वो टाइम थोड़ा असुविधा के कारण नहीं जा पाए रहेन ओमा, तब नेक्स्ट टाइम कॉल करबो करके बोले रहिन हवय। अभी तो हमन यही कोशिश करत हन कि अपन थोड़ा जो फेम हवय ओला अउ ऊपर लेके जावन। हाँ, तो एकर वजह से हमन ह थोड़ा एल्बम वगैरह ला भी ऑफर आत हे, लेकिन ओला थोड़ा अभी टाल देथन। और थोड़ा अउ अच्छा से मतलब फेम वेम का ये कर लेवन, ओकर बाद देखबो ओला। चलो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई, आप मन ला शुभकामना है। जाए के बेरा म कुछ आप मन के चाहने वाला मन ला कुछ बोलना चाहो टुकेन भाई? ऐसे तो कुछ अउ नहीं है, आप मन के मया दुलार से ही हमर मन के वीडियो चलत हवय, त आप मन ऐसे ही हमन ला मया दुलार देत रहो। अउ मोर भाई मन हवय, जे मन ह मुकेश हवय, साहिल हवय, जे मन ह मोर, ओमन कैमरा के ज़्यादातर बैक में रहिथे, ओमन ह दिखय नहीं, लेकिन ओमन भाई मन बहुत ज़्यादा मेहनत करथे हमर लिए। हम दोनों झन के ही चेहरा ज़्यादा दिखथे, त मैं वो दोनों झन ला बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हूँ, और आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हूँ कि आप मन हमर वीडियो ला इतना पसंद करथो, लाइक कमेंट शेयर करथो, तो ऐसे ही मया दुलार बनाए रहू, बस अतकेच हे गा। ते का बोलबे जी, अउ कुछ बोलबे जी? नहीं। बोल ना जी, एक आध कुछ और डायलॉग बोल ना जी। ओ हो गए है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ कुछ डायलॉग बोल जी एक आध ठन। बे भैया। अउ? काय करत हस? तोर इंटरव्यू लेत हूँ। चल, बहुत बढ़िया भाई। आज नहास कि नहीं, तेला बता जी मोला। नहा डरे दू फेर। लेकिन नहा कस नहीं दिखत दो बार ले नहा डरे। हाँ जी, दो बार ले नहा डरे। हाँ। तरिया में डुबक के नहाथस कि घर में? तरिया। तरिया? तरिया में नहाना अच्छा लगथे कि घर में? तरिया। तरिया में। चल ठीक, नदिया नहीं है का तुम्हारे गाँव में? हवे। हवे? लेकिन नहीं ना जात वहाँ। तीन ठन। तीन ठन नदिया है, हाँ जी। बगार पाली, खुसरू पाली। अच्छा, छोटे मोटे, हाँ। चल, बढ़िया है भाई नागेश, आज तोर संग मुलाकात हो गए, बहुत अच्छा लगिस हमन ला। और बढ़िया बढ़िया इसने वीडियो बनात रहो भाई, जनता मन ला हंसाए गुदगुदा काम करत रहो। हमर तरफ ले आप मन ला शुभकामना है, बहुत बहुत धन्यवाद। तो एकर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन संगवारी हो, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल, मिलथन नवा नवा कलाकार मन के संग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।